ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज नई दिल्ली म केंद्र सरकार के सचिव मन ले भेंट करही। बइठका के दौरान शासन के एजेंडा ऊपर चर्चा होए के संभावना हे। प्रधानमंत्री प्रशासन म सचिव मन के भूमिका ऊपर घलोक गोठ बात करही। जाने माने फिल्म अउ रंगमंच के अभिनेता अउ लेखक गिरीश कर्नाड के आज बिहनिया बेंगलुरु म लंबा बीमारी के बाद निधन होगे। ओमन ह 81 बछर के रिहिन। 1961 म प्रकाशित नाटक ययाति ले चर्चा म आए कर्नाड ला फिल्म अउ रंगमंच अभिनेता, निर्देशक अउ लेखक के रूप म बने प्रसिद्धि मिलिस। ओमन ला साहित्य अकादमी, ज्ञानपीठ, कालिदास सम्मान, पद्मश्री अउ पद्मभूषण जइसन सम्मान दे गे रिहिस। राज्यपाल आनंदीबेन पटेल अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह देश के सुप्रसिद्ध अभिनेता, लेखक अउ रंगकर्मी गिरीश कर्नाड के निधन म अपन गहरा शोक जताइन हे। प्रदेश म 21 जून के अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाए जाही। एखर बर सब्बो तैयारी करे जावत हे। आज समाज कल्याण मंत्री अउ छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष अनिला भेड़िया ह योग दिवस के बारे म मंत्रालय म अधिकारी मन के बइठका लीन। बइठका म अधिकारी मन ह बताइन कि ए बछर करीबन 60 लाख लोगन ला योग ले जोड़े के लक्ष्य राखे गे हवय। पाछू बछर करीबन 59,79,000 लोगन ला सामूहिक योग प्रदर्शन ले जोड़ के Golden Book of World Record म नांव दर्ज कराए गे रिहिस। श्रीमती भेड़िया ह ये आयोजन म जादा ले जादा लोगन के भागीदारी निश्चित कराए बर जिला कलेक्टर मन ला निर्देश दीन। जिला स्तर म होवइया योग के आयोजन म पुलिस, सुरक्षा बल के जवान, जेल के बंदी, NSS, NCC, scout guide cadet, school college के लइका मन, स्व सहायता समूह अउ युवा मंडल ला शामिल करे जाही। योग दिवस के मौका म मुख्य कार्यक्रम राजधानी रईपुर के इंडोर स्टेडियम म बिहनिया 7 बजे होही, जेमा मुख्यमंत्री संगरा दूसर जनप्रतिनिधि मन ह शामिल होही। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल ह एक झन हार्डकोर माओवादी ला गिरफ्तार करे हे। पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह बताइन कि एसटीएफ अउ जिला पुलिस बल के टीम ह बिहनिया तलाशी अभियान म निकले रिहिन। इही दौरान पामेड़ थाना क्षेत्र म ये माओवादी मन ला गिरफ्तार करे गिस। एखर ऊपर तोंगगुड़ा म होए माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हे। राज्य सरकार ह लोगन ला इलाज के सुविधा देवाए बर यूनिवर्सल हेल्थ स्कीम योजना 15 जून ले लागू करइया हे। शुरू म सब्बो संभाग के पांच ठन विकासखंड म ये योजना ला पायलट प्रोजेक्ट के रूप म शुरू करे जाही। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह आज रईपुर म ए संबंध म एक ठन समीक्षा बैठका लेके योजना के लाभ मरीज मन तक पहुंचाए बर बने तरीका ले काम करे के निर्देश अधिकारी मन ला दीन। सूरजपुर जिला म आज एक ठन कुआं म जहरीला गैस के रिसाव ले दू झन मनखे के मौत होगे अउ एक झन के हालत ला गंभीर बताए जावत हे, जेला जिला अस्पताल म भर्ती कराए गे हवय। मिले जानकारी के अनुसार, जिला के विश्रामपुर थाना क्षेत्र के पतरापारा गांव के कुआं म एक झन मवेशी ह गिर गे रिहिस, जेला निकाले बर तीन झन मनखे मन कुआं म उतरिन। यही दौरान जहरीला गैस के रिसाव होइस अउ ये हादसा हो गिस। घटना के जानकारी मिलते साथ पुलिस अधीक्षक, डिप्टी कलेक्टर संगरा सबो अधिकारी मन ह मौका म पहुंच गिन। भारत सरकार डहार ले दे जाने वाला पद्म पुरस्कार बर 15 सितंबर तक नामांकन प्रस्ताव मंगाए गे हावय। छत्तीसगढ़ म सामान्य प्रशासन विभाग ह ए संबंध म सब्बो अपर मुख्य सचिव, प्रमुख सचिव, सचिव अउ विशेष सचिव ला चिट्ठी लिख के एखर बर पात्र मनखे मन के नामांकन प्रस्ताव 30 अगस्त तक भेजे बर किहिन हे। पद्म पुरस्कार म पद्म विभूषण, पद्म भूषण अउ पद्मश्री पुरस्कार दे जाथे। खेल अउ युवा कल्याण विभाग ह आने-आने पुरस्कार अउ सम्मान बर 15 जून तक आवेदन मंगाए हे। ए पुरस्कार म शहीद राजीव पांडे पुरस्कार, शहीद कौशल यादव पुरस्कार, वीर हनुमान सिंह पुरस्कार, शहीद विनोद चौबे सम्मान, शहीद पंकज विक्रम सम्मान, मुख्यमंत्री ट्रॉफी, नगद राशि पुरस्कार, खेल वृत्ति अउ खेल संघ मन के प्रेरणा निधि शामिल हे। ये पुरस्कार राज्य बर सुग्घर प्रदर्शन करइया खिलाड़ी अउ प्रशिक्षक मन ला दे जाथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। राजधानी रायपुर के सब्बो वार्ड मन म पानी के समस्या ला दूर करे के मांग ला लेके आज जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के कार्यकर्ता मन ह रीचा जोगी के अगुवई म नगर निगम अउ कलेक्ट्रेट के आगू प्रदर्शन करिन। जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म तालाब म बुड़े ले एक झन माई लोगिन के मौत होगे। धमतरी पुलिस ह बिरेझर क्षेत्र म चोरी के वारदात म शामिल तीन झन आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। अउ गरियाबंद जिला म बिजली आपूर्ति ला सामान्य करे के मांग ला लेके लोगन डहार ले करे जावत सत्याग्रह आंदोलन आज सिरा गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।